Could be us. So back to what I was saying. Could be us. आरे माई के दूधवा कवनो दूधवा में ए माई के दूधवा कवनो दूधवा में मिठाई नहीं के हो ए मिठाई नहीं के अरे हुआ भागा बाटे जेकरा घर में माई हुआ भागा बाटे माई के दूधवा कवनो दूधवा में माई के दूधवा कवनो दूधवा में मिठाई नहीं खे हो मिठाई नहीं खे हुआ भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे हुआ भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे कभी कभार दिल गरमाई तोहरा छतिया में मलनी भुनवा के दूध हवा से तोहरा के पालनी भुनवा के दूध हवा से तोहरा के पालनी दिल गरमाई तोहरा छतिया में मलनी भुनवा के दूध हवा से तोहरा के पालनी भुनवा के दूध हवा से उनके सेवा से बढ़ले उनके सेवा से बढ़ले कौनो कमाई नहीं थे हो कमाई नहीं थे या भागा बाटे जेकरा घर में माई नहीं थे या भागा बाटे जेकरा घर में माई नहीं थे माई के दूधवा कवनो दूधवा में माई के दूधवा कवनो दूधवा में मिठाई नहीं खे हो मिठाई नहीं खे हुआ भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे हुआ भागा बाटे जेकरा घर में माई नहीं खे हुआ भागा बाटे जेकरा घर में माई